काय? बापू धारे तांड महाराज। आहा। एक जोगी आयो छ बापू धारे एक जोगी आयो छ बापू धारे नवघरेमा। एक जोगी आयो छ। ए बापू धारे तांड मारे। आहा। एक जोगी आयो छ। बापू धारे नवघरेमा। एक जोगी आयो छ। आया धारे नवघरेमा। माई माई रा दीवाना। क्या था तो? आबाद है। फूल पड़ी? बर्बाद है। बर्बाद वेरे छो, स्वतः स्वतः बर्बाद वेरे छो। वाह, वाह। हमेन काई कोचो तम। हा। आपण दुसऱ्याला देतो ज्ञान अन आपला घर कोरडे पाषाण। वाह। हमेन जसे तम को तसो हम बोलेवाळ छा, हनु मत को तो। आहा। जसो तम कियो, वसो। हा। पण कसो तो पाच प्रकार वाती की, पाच प्रकार। हा। महाराज, पाच प्रकार रेगी छ। वाह। कु काई पाच प्रकार? एकच ई बोल, एकच ऊ बोल, एकच ई बोल, एकच ऊ बोल। काई बोला हम? वाह, वाह। बोल। बोल। हा। बोल, बोल। बोल। हा। चाल। ऊज बोलाव। हा। ऊज बोल। वाह। हा। हा। पछ कसो रे रो? हा? ए भिया। वाह, वाह। साधु संत ऋषी मुनी जपी तपी ये वात केगे। हा। पण मन वाटे कोनी। अतरा टांडो विद्वान छ करन ताणी। खोटो कोनी केरो। विद्वान छो तमे, हमेती भारी छो। भारी छो। वाह, वाह। एक नंबर टांडो। हा। ज्ञान कळ, ज्ञान कळ, ध्यान कळ, देव, धर्म। हा। से कळ। वाह। हा। अगं, चालेल रे बापू, काय? करन संत केलाय। हा। भाई भाई हे ते राम लक्ष्मण, राम लक्ष्मण। वाह भाई। ए भिया। ए। बोल, बोल। दारू जलगो वनेमा, हा। जलगो वनेमा। वाह भाई। ओ भाई, भाई राधे करा दीवाना। दुसर विषय, साहेब। अब ही ढोलक, भजनेम तम केला चावचच करन केला नी? ढोलक? ऊ माटी काही ढोलक कसेन चावच कसं? काय फोडला काय फसका वा? कमी मरेर पाणी छ। हा, बरं। इलेक्शन कोनी, तमार हुंडा फाशी खायेर पाळी आवीच म्हणा। हा। खोटो कोनी केरो। वा। हा। हा, बरं। खर वात केरू छू। एकच नंगारा चावच न एकच तू ढोलक कसे वजारूची? एकच ढोलक चावच, नंगारा का वजारूची? पछ काई वजा दोई मेल तू काई? वा। आप डपडा बोलू छू। हा, हा। हैं? हानु मातेरीच। हा। करन संत केलागो। काय? मग पेली सुटा ऊच वात केलागो। काय रे? जाणजो। छाणजो। छाणजो। हा। पछ मानजो। वा, वा। हम जाण रे कोनी। आहा। हम जाण रे कोनी। आहा। वा रे वा। तमेन याडी बापेरी जमेनी। आहा। तमेन भाई भाईरी जमेनी। वा। तमेन साधु संतेरी जमेनी। आहा। तमेन एकेन रामायणी जमेनी। एक काम कर, होळीर बोलू छू आप। वा। हा। हा? वा। आता वात करे। गणेश संत केला गे। काय? बापू धारे तांड महाराज। आहा। एक जोगी आयो छ। बापू धारे नवघरेमा। एक जोगी आयो छ। बापू धारे वा। एगो से मुदो। आखरी मुदो के जाऊ। वा। महाराज, तोन टेच कसेन दे, म्हणलं, अंग कसेन आरुच, मन लारती भरत बोलता येनी। कमी वांदो छ। हा। दुसरे विषय लारती जर रेतो, मती काऊनी, मग बारक्या ठीक आहे। ये मन दाब दे रे छ। वा। बस मग अंगती आय तो काय हो? हा। तू अंगती काय इजी कच? वा। तमान बोलन दे कोनी पचकळच। हा। धाडी डुंगारा पार जा रे। बोल, बोल। हा। हा, हा। मारो जाय। एक। धाडी डुंगारा पार जा रे। बोल, बोल। दूध मारो जाय। झाडी डुंगर पर रे। वा। उजो दे मारो जाय। हा। झाडी डुंगर पर रे। वा, वा। उजो दे मारो जाय। हा। जोगी टांडेम आरोच। वा, वा। और लायर छ। हा। डफडा वजाते, नंगारा वजाते, पण आवच कु काई? हा। इदे केरच। वा। हिरो? हा। वात कशी आहे की? काय? वात? हा। एरीचे कस? कस र? वांदर भिंजारो। वा। वांदर? हाव रे। भिंजारो। आप मस्त शांत सांभळो। आप कोई उठे नी, कोई जाई नी, मन मालम छ। हा। तम छो जको मस्त छो। अतराच बसो पब्लिक, काही गरज छे नी। हा। आणि अब ये माहिती कोई जाई नी का? अब ये बेसगेच हुशार लोक। वा। हुशार का छो तम? आप कसर फेडान लो छो तम। हा, आप फिटच। वा। हा, आणि फिटच चालू। हा। ओ माहित फक्त माहित एकर रेगो साहेब, उई काही चलो कोनी, बस आपलं भजन खूपच शाप चालच। हा। एकच रेगोच। आणि मारा सामू देखरोच। हा। ऊ काही निकळ गो। इमानदार घणो शापे ग्या आपण। पण आपण सारा तर निकळ गे तरी चालच। वात कशी रे पिरो? हा? जो दे माहिती देखला रे। वा, वा, वा। आणि मारो जाय। हे जो दे माहिती देखला रे। ओ आणि मारो जाय। बोल, बोल, बोल। बोल, बोल, बोल। वा, वा, वा। आणि माहिती देखला रे। वा। ओ बापेना ढुंढरो जाय। हा। ए आणि माहिती देखरो रे। वा। ए बापेना देखरो जाय। वीरू। हा। जोते माईती केरकन आयो? वाह। अन्नेम आयो। हा। केरकन आयो? अन्नेम आयो। अन्नेम आयो। खोटो कोनी केरो। विद्वान लोक छ, काई शिकायेर काम छेनी। वाह। दिमाग जास्त। भेजो कमी। काई मन काई? छच मन कमी। हो नी। अब तम हमेन एवढी काई जर कमीत कमी, खोटो कोनी केरो याडी, का की 7-8 वर्ष का फररो छू जगे माई। हा। फररो छू। फररो छू। वाह। उजी टच कोनी किदे आपणे। हा। खोटो कोनी। आजी आंगळी कोनी लगायस। आजी आंगळी कोनी लगायस। हा। 10 वर्ष वेगे। 10 वर्ष वेगे। हा, कोई हात तका लगाय कोनी। हात लगाय कोनी। हा। हा, एकदा मारे ते, पण हम केनी के कोनी। मारे ते कोनी। ई तुरीर वळी कोण चित्र खिचखिचन कोनी लाय काय? हा। ये तुरीर वळी माईती खिचखिचन लाय कोनी काय? ढोलक्यार तो पतो होत रो कोनी। ढोलकी बिडकी लेनी, हो? हा। तम हमेन एवढी अब ठोकई नाके। तो न, तो पर पडी तो हम थामानी हेटेर। तरी हम घर जान कानी। हा, हा। कसेन किया? का? हा। हम काचा गाडी स्लिप मारती नी, पडके तसे घर टाकेचा। काई। वाह। मस्तच महाराज। मन लेगा असं के। आहा। कोई हात लगाई नी। आहा। अजून। वदन वंदन मालम छेनी। शेपर आपत आवाज। मन एक चापट मारते पटकन मर जाऊ। तमेप आपत आवाज। मार काई दारो। आवडी, कसेन हात लगाय तो? मन कोई आवे लोग हात लगाय कोनी। आहा। कारण कुछ म। हा। मस्त रेवा लागच। वा, वा। ए भिया। आव। हम आची वात के लागे तमेन। पण तमेन वात पटी कोनी। आहा। हम सेवार वात मस्त के लागे ते। आहा। पण तम कोच हमेन से मालम छ। वाह। से मालम छ। हा। तीन प्रकारेर वात चाले दो जॉब। हा। तीनेर बी। वाह। एक दारू वाळेर, एक ज्ञानेर। मरे। हा। शेर चाले दो जुमा। हम काई कोनी केरे जगा बापू? आणि एक रामायण। हा। तीन धागा एकच धागा। वाह। म्हणजे तिन्ही रीस नको। नको। बराबर छे नी? हा। करन संत के लागे। काय? ई एक आत्मज्ञानेर। हा? केरकन आयो बापेकन। हा। बापेकन 2 मिना 21 दन रिदो। वाह। 2 मिना? 21 दन। याडीकन? हा। 9 मिना? 9 दन। कतरा मिनार जन्म? 12 मिनारो। कतरा मिनार? 12 मिनारो जन्म। 12 मिनार जन्म छ शेर, 12 मिनार। हा। कतरा मिनार? 12 मिनार शेर जन्म छ। 12 मिनार। हा। भजन्यार 12 मिनार जन्म। भजन्यार 12 मिनार। हा। हावनी रे? म्हणजे? भजन बोलेवाळो 12 मिनारो। 12 मिनार। ढोलक वजारो जेर 12 मिनारो। 12 मिनार। झांझ कररो जेरो 12 मिनारो। झांझ कररो जेर 12 मिनार। थाळी वजारो जेर 12 मिनारो। वरई 12 मिनार। हा, सांभळे वाळेर 12 मिनारो। सांभळे वाळेर 12 मिनार। बाईर बी 12 मिनारो। शेर 12 मिनार। हा, मारो सातच मिनार छी, उपरेर कुण खागो? तू आवडा बोलो 7 मिनार छी? अरे हा, म साताळ्या छू। 6 मासी कुकर मराडीर। 6 मिना म जणी ती कचू। म्हणजे? हा। ताडी काही खाणार रे काही? हा, ओरिजिनल रे। नारद मंडळी भोज। हा, ओरिजिनल रे महाराज। लोकून काही किया। उपरेर सात कुण लेगो? काही? ये सातेर घोळ लगावताम। हा। हा, म 7 मिनारो छू साताळ्या। काही? हा। 7 मिनार। 12 मिनारो जन्म तमारो। ए भिया। हा। 12 मिनार जन्म। वा। ए, का केरो जो? का? पिरो? हा। रेत जागेर जात। परवटावा। जे टाइम है ना, अब कोई कोई कच रामायण वटाव करन, हा रामायण वटाव, ठीक छ। हा, वटावा। सीतान रावणा लेगो, तमार काही लेगो? ये आवगो, ईच माराडीर धणी सगो। वाह। अब। हा। छ। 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 तिसरो, दुसरो ल। तिसरो। दुसरो। तिसरो। हा। तिसरो वटावू छू, धन्यवाद रे। हा, आ वटा। ई रामायणेर माराडीर धणी। हा, वटा अब। सगो देवर। हा, आप पेलो वेगो। हा। हा, आप दुसरो वेगो। आप दारू वाळेर वटा। आप तिसरो वटा। दारू मत पी रे पतिया। दारू मत पी रे पतिया। ए महाराजाईचा। ए। मनखेरे भरोसे पा छोडना चलो जाओ, ए साहेब। गोरमाटी साहेब। वा। गोरमाटी। शुद्ध बीजाच्या पोटी. शुद्ध बीजाच्या पोटी. फळे रसाळ गोमाटी. आंबट चिंबटच्या पोटी. हा जन्मच गेला गो चोटान चोटी. मार सरीक है ना? मार सरी। हा, हा। हा। वा। हा। अब एक हुसळत जो माहिती। यान पलटी मार कसा। हा, हा। करन संत गेला। दारू मद बिरबतिया। दारू देनी तारे सारू। बोल, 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 बोल। ए, जीवडा देनी वारू, वारू। नक नक धरे सब दारू देनी तारे सारू। जीवडा मळेनी वारू वारू। नक नक धरे सब जा। ई 70 वात जमीन आपणेन। आहा। ए महाराज, हा। ई पलटी मार। वा। का? हम पिमेले छा, वा। ई वात हमेन लागरी छ। हा। आंग काई भविष्य येरो छ? आंगाडी तमार काई भविष्य काई येरो छ? हा। तमार बालबच्चाम कतरा येला पडरे छ? हा। घर बाई काई येला कररी छ? ई जमेन हमेन। आहा। ई वात पलटी मार। हा। का? हमेन झटको बेसच। वा। हमेन? हा। झटको बेसच। ए भिया, दारूवाळेर हाल के तू दारूवाळेर। हा। का केरो छू? जेर घरेम पेवाळो ही। हा। जेर घरेम पेवाळो ही। पेवाळो ही। हो। ओर बालबच्चा देख, ओर बालबच्चा कसे। वा, वा, वा। ओर बालबच्चा। हा। हा। येंडोजी का भाटा परती मारते, कोण सही करा था। हा। डर लागे लागो। मार भाव तमेन काई कळेन के तरी चालच। हा, हा। तम केते बा गणेश महाराज का हनुक बोलरो छ करन ताणी। वा। अन हमेनच का केरो छ। ए भिया, मन आज तम बोल दियो, पण सवार तम सदरियो, म जाय बात करियो, तम गणेश महाराज हनुक केगो तो करन ताणी। आप तरी जमे जा। हनु जमरो कोनी हमेन। आहा। शिक्षणेवाळेर को तमेन शिक्षणेवाळेर। ए भिया, छपचारू ध्यान रखाडो, छपचारू। हा। आपण छपचार आतेती लातूरन छ, छपचार होत काई करच ई जान दे केरो, याडी बाप वावरेम काम करच, कष्ट करच, कबाड करच। हा, सोयाबीन काढरेच, अन वो रोजदारी करन छोरान पुरारे, अन छोरा जर, ओडी जर मजाक करतो तो काई कामी शिक्षण। या पर ध्यान रखाडो। मग देखो जो हमारे एवढी करेंगे का? मनार नांदेड। हमारा ते छपचार पूछ दे ना, महाराज। आप पूछ दे, मैं वो देख रहे पिक्चर, टॉकीजे माई। हा, कोनी रे, खर बात करू। अन तोन एकलेन पटरे भजन, दुसर केनी कोनी पटरे। टांडेम तूच हुशार दिकारो, खोटो कोनी केरो। हो। खरोच। राईट? राईट। वो कसो ही है, पण आज तमार भाव हुशार छू। समजरो छो ना? हा। हा, ईमानदारीती। जे टाइमेन मतदानेन हुबरे नी, मारो वोटोन जरूर आहे। हा। का केरो छू, धन्यवाद रे तो। शिक्षणेर पाई बडो छपचार पाई तमार पाई। जना टॉकीजेम बेटे रे, म बेटे रो, भाऊजी। आयो, अन मनी पिक्चर देखे रे, म्हणजे जना महाराज कोण रू, पिक्चर देखेन चलो। वो खुर्ची कन जांदाणी म बेसगो, मन काय मालम वो छ करन वो हानू कर रे। वो हानू कर रे, मग हानू मुडो। तम केवढी? महाराज, पिसार कतराई खाल, तो ढाबाम खराच, पण घर जान मत केस केला। काई रे गोस? हैं? करन दारूवाळे हुशार रो। बाई, तमेना विचार करो, याडी बाप छोडन आवच, याडी बाप छोडन आवच, का तम आचे ह्यो करन ताणी। पण तम एवढी वंदन काई मालम छ, खोटो कोनी केरो। हमारे एवढी छोरी कोण दे रे, छपचारून छोरी। तमारे एवढी दे रे तो केन मालम? दे रे कोनी महाराज। हा? दे रे कोनी। करताणी संत कच, दारू मद बिरबतिया। भगवान कधी मांगी दी कोण? वा, वा, वा। दादी दादा, फुफा फुफी, पुरो ओर गणगोत, याडी बाप छोडन ताणी तमार सारू आवछ। तमार सोबत एकली, एकली का, का परपंच। पण आपण जर आचेच न रिदे, ए भिया, पाप लागच बेन, खोटो कोनी केरो, सेवा भायार को, ये पर केरो, पाप लागच, पाप। ओंदुर काई दरास कमी छ काई? तमार एवढी सिंध्या दिनो छ क दिने कोनी, तमार तमेन मालम। दिनो छ न, तमारी एवढी छ नी? 3000, 2500, 1500। हा? देना कोनी? हा, देना को, हा। म्हणजे हमारे एवढी देना करन केरो छु, म्हणजे हमारे एवढी बाई भारी मोठेपण कर री। हा, हा। निवळ 3000 दिने। काई न, काई न, काई न। 3000 दिने, मोठेपण करे लगी बाई मनक्या। बाई मनक्या कमी हाईच काई? वही मोठेपण करे लगी। मन तो दाबती हिंडच। याडी ए मार भाई 3000 नाको, याडी ए मार भाई 1500 नाको, याडी ए मार बेन 3000 नाको। कतरा काई केवाळ छ। तमार तम मर्जी चलाव, हमार काई छेनी रे भ्या। काई छ काई? छेनी। करन संत के लागे। उजी डबल ये पर मुद्दे पर लावा फिरो। डबल उजी पलटी है ना। का केरो छो? ध्याने मात रे द। हानो जागे पच फरा। हा। अन जताळून जागे फरा नी वताळून गेम जमेवाळो छेनी। छेनी का? भंडारो खादेचा। वा वा। ओ पर चालेचा। हा। करन संत के लागे। चालेचा। भगती छेनी साधी भोळी। भक्ती छेनी साधी भोळी। ए सुळे परेर बोळी रे। ए केनी होळी केनी दवाळी। ए डबड बाबाजी डोळे रे राम। महाराज, काई रेगो जमानो? हाव रे। काई रेगो पेनार जमानो? आहा। काई रेगो? आहा। काई कोनी रिदो? रिदोच कोनी। हा। अंगाडी कमीत कमी विचार कर, वाया व उंदूर। वा। डोकरी डोकरा वाया व। ठाटे माटे ती। ठाटे माटे ती वाया व। वा। ठाटे ती वाया व। गाडी बळदे। हुशे ती गाडी बळदे ती। हा बरं। गाडी बळदे ती व। अब काई वायारच काई? हा, वायारच काई? वा। वाया छे काई छेनी। हा। वाया छेनी, काई छेनी। आहा। छ त कोण ठीक छ। वा। हा। खरंच संत के लागे। काय? काय? ठाट माटे ती येते ते वाया। ए, गोमा बेटो सेवा भाया रे। ए, हा, हा, हा। सोबते मा बिया जगदंबी माया। बोल, बोल, बोल। अरे हुजे ती लगा दे वाया रे। आपण बात कत चुकरे तमेन के जाऊ। कत चुकरेचा कत आपण। हा। पिरू? हा। मग जना उचवत गेला। वांदर भिंजारो आणि वतेन महादेवन पार्वती दोयन जारे। वा, वा। महादेवन? पार्वती जारे। का केरो छो? आपण कसो छ? म्हणजे केपर पडू आपण मन कसो छ आज? वा, वा। आपण मन का बिगडगो बा? हा। मन का बिगडगो? पिरो भिंजारो। वा। हा, भिंजारो, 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 जना पार्वती कच, हा। देवा। वा। देख केला, वांदर भिंजारोच केला। हा। पण काही काही बणा केला। वा। पार्वती कच। महादेव कच पार्वती, ए पार्वती। हा। वांदर छे केला, समाळ। वा। म के दिनी नी केला, येन काई न काई बणा करन ताणी। हा। येन घर तरी बांधते केला ना मनक्या तरी बणा केला। वा, वा, ही भिंजारोच। पार्वती, वा सांभळे केलागो। वा, वा। सांभळे, सांभळ। हा, वर वांदर कच केलागो। पण स्त्री हट। हा। मनक्या बाईर वात पटकन सांभळच। हा, सांभळू लागच। सांभळू लागच। पिरो, हा। पटायो। वा। वांदरे केला, चाल केला। वा। काय? वो वावडी मुडी मारते केला। वा। आणि डिगऱ्या केला। तू मनक्या वे जायची। वांदर मारो उडी। हा, मनक्या वेगो। वांदर म्हणजे वांदरच। हा, वांदर। संत केला, आंधी मन घ्यावे हाती. हा, मग पूजावे गणपती. हा, पूजरे कोनी। हा, हा। हम ढूंढरे ता गो, महाराज केलागो। हा। आधी मन मुंडा। हा। मग ब्रह्मदेवाला ढुंडा। वा। हा। जमरोज काही? हा। तू ना काही कनी? भजन एक नंबर येरे ते, खोटो कोनी केरो। हा। तू बुड मांडो नी। तारला र काही न काही आज। वा। खोटो कोनी केरो। वा। तू जर नक मुकाबला बंच, ये पुरे मुकाबला वाळ रे लोक। टोटल मुकाबला वाळ रे। पण तू करना केला, हे पर आयचो केला, ठीक छ, मै केला को सेवा भाया सामू, जगदंबा सामू दिटो। वा। ठीक छ। पण हमेन पाई कोनी आज। आहा। पाई कोनी। वा। आहा। आसो संकट मा पर कनाई कोनी आयो। आहा। खोटो कोनी केरो रे। वा रे वा। आतरी गाळी कनाई कोनी खादो मा। गाळी देरच के पापी ओडी लोक। हा। न्याले करे तू। न्याले करन संत केला वीरो। हा। ठाटे माटे ती येतो ते भाया। वा। ए भिया, हा। कोणच पाव सेवा भाया। हा। सगळा जाव। वा। दन दन डबडा वाजा दिले जाव। वा। दन दन वायाव। मारी वाया इदो काकी, मार वाया इदो। इदो, इदो। मार वाया। इदो तार वाया। इदो। हा। हो ना। देवा खेळिया। हा। उदो की रे घराना गोदडिया रे। हारी खेळिया। ए सेवा खेळिया। हारी खेळिया। ऊपर बेटो तो काई? मायरो देखरो कोनी नी। ऊपर देखरो, ऊपर रचकच खेळते दिसे। करन देखरो बापू। बापू अशी घाईम काही पकडाव को मारा हाते ईमानदारी ती। हा, चालेल, तू बोल मध्ये। का केरो छो? हा। ए? वा। ए भिया। आओ। ए? आहा। हमार भाव का जेनी? हा। झेर जेनी भाव आहे। वा, वा, वा। ओ देव तू आवाय। हा। मन मिया पको जावाय। पुरे हाळिया। जर भाव पको। पण देव कसे नाव चोर कन? हा, हा। आवच? आय नी, आय नी। आवच महाराज? हा। अब तम ध्याने मात रे तो खोटो कोनी केरो। तम क्यो बा महाराज, खरो क्यो को, तमेन सवार मार वात ध्याने माय, का वात ध्यान आय। अब यमाई जे काही कतरा पट्टी किदे तम? 350 ती। मातेर पट्टी। राईट, हा, मातेर। बळाव मत मातो कोई। हा। एके मनक्यान कोई 1000 दिने, कोई 1500 दिने, कोई 500 दिने, कोई 2000 दिने, कोई 5000 दिने। दिनेच नी। बराबर? वो कोई बोले नी। वो तमेन कोई काकी कोई बोले नी हो। 5000 वाळो कनाई बोले नी, 1500 वाळो बोले नी। जे काही 100 रुपया दिनो वो कच, परभाती हिशोब दिने तो ठीक बेटो नंबर की मार हाते माय। 100 रुपया वाळो जे माई, 100 रुपया न 200 रुपया वाळो कुकरचा। परभाती हिशोब न दिने नायक, कारभारी अन पटलिया। मार हातेम कसोच बचोनी तम। का हा? 100 रुपया दिनूच बाप, 100 रुपया। 100 रुपया वाळो। हा, काही केला गो? एक रे गो, तुमको एकच रे गो। हा। सेवालाल भगवान की जय।